हजमे, देखो कि कयोड़ो मोने ऊ तो है मिनख, इसारे हूँ हजमे ऊ तो है देवता। कयोड़ो मोने ऊ है मिनख अन पसे उणने पसी नी मोने तो बा माथे रे मो देखजो कठी हींगड़ा तो नी उगा राक्षसों वाला। हाँ बा, पसे अपे कोई भर्ती में नी आओ अपे। तो भाई रे, इयों ने बूढ़ियों ने कहूँ बा, देखो कोई चीज मूं कहूँ पार्टियां पड़े हर गांव में वे, विवाद हर गांव में वे। पण बा युवा है नी, इयों रे मो जहर मती भरो। थे तो पूरी करी री खोंस तोण, अन इयों रे मो उणने घरे नी जावणो, अन बा टाबर जावे तो काई फरक पड़े, जावण दो कन। चलो थोरे नी बणे तो मत जाओ, पण टाबरों ने बा ओ जहर मती भरो, उणों रे मो ओ बा घाटो है। उठे नी एक गांव में मने आन कह्यो, सुरो, मैं विचार में पड़ी, ऊ के बा मैं प्रेम हूँ रहणा चाहूँ, हगा काका और बाबो। के उणो विवाह होतो, मूं सलान बारू आयो, बाप के नहीं, तू बाहर नी जा सके, उणने घरे नी जा सके, हमें बताओ मारे किए पाड़े जावण। पण उण छोकरे रे आंखें में पाणी आयो के मैं ठेठ हूँ भेळा रियोड़ा, भेळा पड़ियोड़ा, हगे काको बाबो रा भाई। कोई बात नी के, सिर्फ एक बात री ओंटी पड़ियोड़ी। केड़ो ईगो भाई हूँ केड़ो झगड़ो? थे परा नमो तो काई होई? थोरे बे बोल कहणे मूं को कनी घर हुदरतो वे तो थोरे काई लागे भाई? काई लागे थोरे बा? अन जावता जावता ओ फूटरो काम करन जाओ, मूं थोरो नाम लिखूं डायरी में, बोलो। थे गयो पछे मूं माइक माथे घोषणा करूं, मूं को उण गांव में एड़ो भलो आदमी होतो। बा एक बात कहूं, थे मूं को माऊ साधुओं गृहस्थी ऊंसा हो। बालसी खेताराम जी फरमावता के एड़ा एड़ा घरबारी आवे, मूं जाऊं ओरा होमा दर्शन करने, अन एड़ा एड़ा साधु आवे, मूं माथे ओढ़न हुओ, ओरो मुंडो भाळ नी साऊं। आ हकीकत है बा। बापसी खेताराम जी फरमावता, पण बा ऊ गृहस्थी केड़ा थोने ठा है, थोर जेड़ा नी। हाँ, हकीकत कहूं मूं। थे गृहस्थ में गया हो, पण बा थोने एक ही नियम ठा नी है। अने मने तो देखो, ओपन कहने में कोई हरम नी आवे। युवाओं थोने विशेष रूप मूं कहूं, इयों रे देखो घणी गिन थोड़ी री, हमें इयों ने कहने में कोई मतलब है नी। थोने कहूं बा, बेला कुबेला, संध्या, मतलब हिंजिया री टेम, दिन रा, ए जित्ती तिथियों है नी, अमावस, पूनम, एकम, आठम, जित्ती है वर्जित तिथियों है, ए तिथियों टाळो बा, नी जण इनमा ग्या बितोड़ी औलाद ऊसर री है। हाँ, हाँ, वर्ण संकर जन्म ले रिया है इयों तिथियों रे मो। पसे कैसा मोरे माथे हाथ उपाड़े, उणमें कोई न कोई मिस्टेक है। जको बाप रे, मतलब बेटो बाप रे माथे हाथ उपाड़े नी, जण बा कटी न कटी सूका। का तो थे आप सूका हो, अन का कटी न कटी फॉल्ट है, हजम लेणो सही, मूं काई नी कहूं। मतलब बेटो बाप रे माथे हाथ उपाड़तो वे, कदी नी उपाड़े बा। तो उठे कटी न कटी कमी अपोरी ज है भाई रे। इण हारू छोकरो जीवन में देखो संयम राखो। हमें थे हजम जाओ, मूं काई कहणो चाहूं। तो ही थोरा छोकरा महापुरुष जन्मी। पहला इतिहास भाळो थे भली। तो भाई रे देखो, आ बात शास्त्र कह रियो है बा। अन दूजो एक थोने बड़े विशेष कहूं बा, मूं बात बीच में घालूं। आवण वाला 3-4 सालों में भारत हिंदू राष्ट्र घोषित वण में करीब करीब तो हो जाई। अन धके तो भाई महादेव जाणे, करीब करीब तो हो जाई। अन इत्ती सेटी रही, उणमें पसे टाइम खराब आवेला, मूं बताऊं थोने। सेनाओं अळू जाई सीमा माथे, पसे अठे मो कुण काम आई? इण हारू बा, ए मोबाइल, ए लैपटॉप, ए लीरियों वाला मकान, अने ए फॉर्च्यूनरों गाड़ियों काम नी आवे। इण हारू थोने मूं विशेष कहन जाऊं बा, हर घर में आ माँ भवानी लान राखो। आ बा हर घर में राख, मूं तो कहूं हर हिंदू रे घर में होणी चाहिए बा। शस्त्र और शास्त्र भी जरूरी है बा। आ लान राखो घर में, टाबरों आगी राखजो, इनी पूजा करजो, अने आ घर में राखो बा, शक्ति रो प्रतीक है, माँ दुर्गा रो स्वरूप है ओ। हाँ, थोरे जागण देणो वे तो खर्चो घाले भाई। हर हुआणी रो खर्चो भाइयों ने कहूं थे संदो करन घालो, पण हुआणियों रा मती जीमो बा। आ खराब है। पहला बूढ़ियों ने पूछो, कोई कोई तो इतनी करी राखता, पाणी नी पीता हुआणी रे घरो, बोलो। कुंवासी रे घरो पाणी नी पीता, न हमें थे हिगरी जीमो रोटी, थोने शर्म नी आवे? चलो, वो तो कन्याओं कह री है, पण थोने जीमणो कीकर आवे? आ बायों बंद करो, थोरे पीरियों रो भलो चाहो तो ए जागण मती दो। हाँ, जागण दो बा, भजन कराओ, जागण दो, पण जिमाओ मती। अन या पछ करो यो के थोरो जागण रो संदो थोरो भाई दे जणो। आ रीत बंद करो है। नवी नवी रीतों लावे कटू है। ए अपरी बूढ़ियों री पहला रीतों परी निभी नी तोई घणी है। 365 दिन तिवार ईज है नी। अन एक थोने विशेष रूप हूँ कूं बा, ए केक काटना है एकदम बंद कर दीजो हो। आ केड़ी संस्कृति आई रे? अपर ते होली, दियाली, राखड़ी, आखा तीज, कित्ता तिवार है, 365 दिन ही तिवार ईज है नी, ए परा मनाईजी नी तोई घणी है। अंग्रेजों रे तिवार नी है नी, जणो ए राजी कीकर होणो, बानो है। ए काई है, ईंडा मोन बा इण मां पासा घालो और लगावे, थाने शर्म नी आवे रे, काई लेन आओ थे? अन पसे पूरी ऊंधी रीति है बा। दिया परा जगा अन पसे फूंक देन बुझाई। ओ काई? हम दिया जगाड़े जन्मदिन माथे के बुझावे? ए छोकरा अन एक जन्मदिन मुबारक हो, ओ कठूं लेन आया भाई, ओ मुबारक अपोरो नी है, अपोरी ती शुभकामनाएं, होली मुबारक हो, ए बोल अपोरा नी है बा, ए धीमो जहर है, अपोरी संस्कृति अपोरे मां थोप रिया है, थने ठा तो पड़तो नी है। अन आ है शिक्षा री कमी। दियाली मुबारक हो, केड़ा मुबारक? अपोर शुभकामनाएं को कन। घणा जणा कहे बा, ए मुबारक मुबारक बंद कर दीजो। ए होळे होळे अपोरी भाषाओं थोप रिया है बा। हम एक शब्द है हवस, ओ शब्द है उर्दू, है न? अन हवस का पुजारी, तो हवस रो पुजारी काई काम है भाई, बीजोड़ो कोई मौलवी नी हो सके। हाँ, अपने बदनाम कर रिया है बा। अन उंवर लार लार थे ही बोलना हरू होया रहा है बोल। ए बोल बोलना बंद करो अन शुभकामनाएं दो। मूं कूं एड़ो कणी तीज त्योहार वे नी तो कपड़ा, गहणा, गोंटा एड़ा लेन जाओ न। एक मारे पास एक छोकरो आयो, 5 किला मिठाई लेन आयो। मैं कहा, काई होयो? कि मने परणीजियो ने 5 साल पूरा है। मैं कहा, नी जण हेज जावी लुगाई। नी, 5 साल पूरा होया ना, हमें मैं कहा, कटे जावण, कटे सौंद मां जावण नी तैयारी है? 5 साल काई आजीवन भेळो हीज रहणो है। ए तो अंग्रेजां रे बे-बे 4-4 दिन ही परणीजे न कटी नी जावे लंबा न भळे परणीजे न, ए ऊ मनावे, थारे कटे जन्मदिन, काई कहे ने? ए काई आया है, मारे काई हजम में नी आवे, ए मनावणा बंद करो बा। नी जण हेज राजी वे के नी जण वो हेज जावी। हम भाई, ओ मोटी उपलब्धि हासिल होई री, थोने तो आजीवन भेळो रहणो बा। अपोरी संस्कृति में तो हात जन्म भेळा रहवण नी है, अग्नि री साक्षी में फेरा खावे। पसे थे को राजी हुआ, 5 साल पूरा होया, घणा राजी वे जण तूटे डेरो पसे लास्ट में। हाँ, बीजो काई वे? इण हारू अपोरे फालतू रा उट्टा पटंग करना बंद करो, अने अपोरा परंपरा रा एनी त्योहार यों लारे काई न काई विज्ञान है, ऊ मनाओ बा। ऊ मनावो ठीक पड़ी। ए गेरोन केड़ा बा संस्कृति अपोरी। अन एक है डोंडिया नी अठी है। गरबा नी है। ओ बा लावजो ही मती। ए गरबा, मूं बताऊं, गुजरात रे मिनकों रो भाव है शुद्ध, अन उओरो है, अन अपर तो बाटा भरियोड़ा मिनकों रा कटे भाव है। अन पसे बायों सामटोण में नासे थोरे 2-2, 3-3 बजे तक, अन पसे कांड बणे एड़ा। हाँ, अन गोम रा ही सवन्ना छोकरा होय ने बाका फाड़ी बैठा उठे। सो, मूं कूं तो हकीकत है आ। थे भले नोट कर दीजो। सवन्ना कैटेगरी रा होई ओट बाका फाड़ी, अन पसे हम आप उठा नंबर लेन आ दुख होई थोड़ा दिनों के, ए लो, यूं हो गयो। पूरे गोम रो नाक बढे। आ कट जरूरी है? थोरे जो देवी री उपासना करनी हुवे तो मूं खुद देवी रो उपासक हूँ। जाओ, देवी री मंदिर में जाओ, बाड़ी बाओ, नौरता करो, मूं कूं 9 दिन निन्नी रो कने आसंग वे थोर मो। बढ़िया उपासना करो, कन्याओं, छोटी छोटी कन्या हुवे, उनी पूजा करो, पग धोन पाणी पियो उओरो, कुण ना दे, जो एड़ो ही शौक आवतो हुवे तो। आ थोने इयो किण कह्यो के इयो उपासना हुवे देवी री? अरे थोरे हाथों में तो शस्त्र होता जके रे पकड़ाए रा गेडिया। ए बायों, थोरे हाथों में तो शस्त्र होता। थोरे हाथों में पेन पकड़ो न पढ़ लिखन माँ बाप रो नाम रोशन करो, ए डांडिया रे न कूदणो नी अपर इयो। हकीकत है, क्यों झूठ है बा?